शराब से बने हे शरीर। हाँ। अउ कांसी भगवान विष्णु जी, है नी, शिव जी अपन त्रिशूल में बसाय हे ओला। कांसी ये धरती नहीं है, अलग धरती वो। ओला त्रिशूल में बसाय हे कांसी ला। तइसने अयोध्या हा बैकुंठ के आधा टुकड़ा हे, है नी, तोर पदार्पण होने वाला हे महाराज ये धरती में। त मधु अउ कैटभ के शरीर से ते बने, त तोर पदार्पण होही तब धरती के निर्माण करे लागही। विष्णु जी कथे, अउ का धरती के निर्माण करबे भैया, आधा बैकुंठ ल लेग जा, त एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या होगा, जाओ। बैकुंठ के आधा टुकड़ा ल दे दिस, एकरे सेती एकर नाव का नाव रखबो? कथे, आधा को दिया इसलिए अयोध्या, है नी, अयोध्या नाम रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अयोध्या में राज करत हे ध्रुसंधि राजा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ध्रुसंधि। अउ ध्रुसंधि, हाँ, के माता के नाम, बड़े रानी के नाम सुमति हे अउ छोटे रानी के नाम लीलावती। दू सउत ओमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ दू झन सउत हे, बाल बच्चा नहीं हे गा, धर्मात्मा जीव हे। राजा धर्म के नगरी बसाय अयोध्या अउ राज करत हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे। दूसरा के पुत्र ल देख के बड़े रानी के आत्मा अब्बड़ दुखे, हे भगवान, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे, हमन कोन जनी काय धर्म करम करे। का करम करे? ते मोला एक झन तो पुत्र दे देतिस कहिके दूसरा के बाल बच्चा ल देख के रानी रोय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, आज भी जेकर बाल बच्चा नहीं हे, वो माता मन ला कोनो देखना पसंद, दुखही के मुंह देख डारे बिहनिया ले। लोग ला लइका ते का जानही कहात रथे, है नी? काकरो लोग लइका ल उकर घर जान देते, झन जाओ रे। लोग लइका नहीं हे ते का जानही। अरे बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो जनम नी होय, काकरो कहे ल काकरो विवाह नी होय, अउ काकरो कहे ल कोनो मरे नी। उसने होतिस दुनिया में कोई नी बांचते, सबके दुश्मन। हाँ? त गा, हमर का दुश्मन नी होही? महाराज के महाराज दुश्मन, एकर चलथे रे हमन मरिच जती ते हमर बनतिस कइसे? है नी? त गा, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, कइसे? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। हाँ, भोरहा मत रबे, घरो घर के बुता हे। वो तीजा जल्दी बहू नी तो सास बखान, एकर रोना परे ते अतका दिन होगे नी आतिस या। सरी सबके बहू बेटी आगे, एकरे छमई के एक हाथ। अउ आगी लगाय ल परोसी अउ आहे। आ गया तोर बहू आही परोसी, त नी जानबे दुखही, जान सुन के आय हस। इसे वो सास के अउ करेजा म आगी बारत हे। हाँ, आ गया तोर बहू कथे कना ही, सबके बहू बेटी तुंहर घर आवा, मैं के हाँ आगे। दू दिन रही, तीजा रहिस हे आगे, मैं दबा के रखे हूँ, कहात रथे। ओला अउ आगी बतात हो। कइसे? वो बखानी बिचारी। अब वो बहू आई नी, घर डेरोठी में पाँव नी राखे, ओला लड़ावा, तोला त अब्बड़ बखाने रे, तोर सास ह। दे दे। वो बिचारी रोटी धर के आत हे, ते ओला दे दी, सास ल नी दे हो। ऐ नी, एकर रोना परे ते ह, सबके मइके माई ते हमन नी जाबो या, एक दू दिन नी रबो। खाए के जुआन खांसथे, एकर मुर्दा निकले ते खाए। अउ सास के बखाने ले बहू मर जाती, बहू के बखाने ले सास मर जाती, त दुनिया में कोनो बांचते न का कथों। काकरो कहे ल कोनो नी मरे। कइसे? वो सब भगवान के हाथ बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने होतिस ते तो कोई चीज नी बांचते न गा। माता मन तो हर रट रट ले फोरथे एला। वो कतको जुआन हो, अइसे करही पट ले फूट जाथे। हमन पिराथे भाई, तुही मन सको। कइसे? त काकरो कहे ल कोनो मरतिस त बांचते न कोनो, अइसन नहीं। काकरो कहे ल काकरो जनम नी आय, बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल नी आय, हाँ? ते सोचबे तभो नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक वो नी सोचही नहीं, जीवन सफलता नहीं हे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम रात दिन भले कथा सुनाथन, लेकिन ओला जीवन में अमल नी करन ना। भगवान राम के अवतार है नी, चौथापना में दशरथ के चुंदी पाक गे तब वो भगवान के अवतार होइस हे। त दशरथ अउ कौशल्या का पाप करे रिहिस होही ददा? ओमन तो वरदान मांगे रहिन हे कि अगले जनम में मोला पुत्र रूप में मिलबे कही। अउ शादी होतिस, साल भर नी बीतिस, आ जातिस। त वहाँ अधेड़ उम्मर होगे, चुंदी पाक गे तब भगवान असन के अवतार होहे। त हमर घर के बेटी बहू मन के गारंटी का साल भर में लोग लइका आ जाही कथे। त आजकल के सास मन उसने, उही कहिन कुछु ते। सब घर नाती नातरा आगे, बहिनी हमर घर कहिन, त तिही बना दान ना। कइसे? साल भर के गारंटी, बेटा बहू के लोग लइका आ जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन जरूर कथा सुनथन, लेकिन जीवन में अमल नइ करन, इही दुख के कारण हे ना, हे नी? रानी, राजा के अब्बड़ सेवा करे, राजा धर्मात्मा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रजा ल पुत्र भांति सेवा करत रहे ददा। अजी जासु राज प्रिया प्रजा दुखारी, राम हो सिया राम। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। सो नृप अवसि नरक अधिकारी, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। ओ, तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दिया प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हे, त राजा ल नरक भोगना पड़थे। वेद पुराण बतात हे रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना हे त कइसे करना हे, तब वेद पुराण पढ़ ले ददा। रामायण खोल ले, तुलसीदास लिख दे हे, जेकर गांव में सियानी करत हस अउ गांव के जनता दुखी हे ना, त सियान ला नरक भोगना पड़ही। घर के सियानी करत हस, कइसे? अउ परिवार दुखी हे, त घर के सियान ला नरक भोगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियानी करना कोई मामूली बात नहीं हे। सियान अउ घुरवा, नानचन लइका कही तेकरो बात ला तोला सुनना हे। सही बात हे ता, कइसे? अउ आजकल ते सही बात ला कहि देबे त हमर असन सियान ला बोलबे ते हरे कहात रथे। अरे भाई, सही बात ला तो लइका घलोक बोल दिही का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान अउ घुरवा कथे, जइसे घुरवा में ते कहीं फेंक दे, वो पचो देथे वो। कइसे? हाँ, वो खातू बना दिया, वो खातू ल उल्टा कर दे, तू खा। कइसे? वो अनुपयोगी हे नहीं, बेकार हे दुनिया भर, ते कचरा ल फेंक दे, ओला उपयोगी बना देथे। सियान के उही बात हे। कइसे? वो गलत आदमी घलोक बोलत हे नहीं, तेला अपन शब्द में अइसे सुधार दिही, त ओला क्षमा मांगना पड़ जाही। उही सियान हे ददा। त आजकल बड़ विचित्र हे, बड़े बर पूड़ी अउ छोटे बर छुरी। कोनो बड़े आदमी गलती करही, त ओकर मीटिंग वीटिंग नहीं होय, ओकर होगे का मीटिंग का, कहाँ रे, त हमन निपटा देन का। अउ कोनो छोटे आदमी गलती करन दे, अइसे मीटिंग करही, ते थारी लोटा के बेचात ले डांड़ लिही नहीं, उसने सियान कीरा पर के मरथे ददा। रामायण में लिखा हे भाई, मैं नहीं कहात। अउ घर के सियानी करत हो, दू झन बहू हे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले। घर के सियानी ल माता मन करथे, त दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटकी अउ बड़की म अंतर कर दिही नी, त वो सास कीरा पर के मरही, ओकर बबा नी बाँचे। बहू दोनों तोर हरे का, अब ओमे अंतर करे का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त सियान ला, हाँ, सब ला एके लाठी में समोखे लागथे ओला। ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा कछेरी जाय, कछेरी ले घर आत हे, राजमहल में आराम करी त रात के नारी मन दोनों सेवा करत हे, बड़े रानी मस्तक दबात हे अउ छोटे रानी चरण दबात रहय, पति चरण सेवा करत हे। अजी एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। एक ही धरम एक व्रत नेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, राम हो सिया रामा। प्रेम से बड़े रानी के आंसू हा टपक गे गा मस्तक में, बड़े रानी मस्तक दबात। अउ लीलावती ल कोई मतलब नहीं हे। हाँ, दोहों खाए अउ सूते दुखही। ओला लइका से मतलब, न पति से मतलब, कोई मतलब नहीं। बड़े रानी ल दुख हे। अब बड़े रानी के आंख के आंसू टपक गे कहाँ? मस्तक में। राजा उठ गे, रानी, कहीं चीज के दुख हे ते बता। भगवान के दे राजपाट सब हे, सब हे महाराज। सुंदर देवता बरोबर पति मिले, लेकिन का करबे, नारी के जीवन कब सफल होथे? जब पुत्र आथे तब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कोन जनी का करम करे, एक झन तो बेटा भगवान दे देतिस, तब बड़े रानी किहिस ते बात ला राजा कहे लग गे, भगवान के हाथ बात हे वो बाल बच्चा देना। अउ तोर मन अशांति हे, त जाबो काली कांसीपुरी जाबो, हे नी? हाँ, कांसीपुरी जाबो, चल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे, ले ठीक हे भाई, चल देबो, का होही। तहू जाबे छोटे रानी? कथे, तब जबरदस्ती हव किहिस ओ, ओकर मन नहीं हे, तभो कइसे करी? अब ये जही त हमू मन नहीं जाबो, दर्शन नहीं करबो, घूम घुमा के आबो कहीं। उसने कई झन पूजा करे ला आय, भले रही, हाँ, लेकिन उकर ध्यान अंते रथे। भाई, आज पहली दिन हे माता के दरबार, 9 दिन लगही, कम से कम 9 दिन में आत हो त बिल्कुल सात्विक विचार से आओ। अब जइसे सोचबे तइसने देथे वो, हमें बता दे। हाँ, एक झन लइका ल धर के आय कथे, अइसने दुर्गा बइठे रहय, वो तो महिषासुर ल अइसे भोसत हे तइसने। अब एक झन टूरा ल धर के आइस, वो टूरा रहय पुच पुचहा, ओकर लइका ह, ओकर लइका अइसे देखिस त दुर्गा माता ल नहीं देखे हो, वो भोसे रहय तेला देखे, अइसे करे हो, अब बड़ बड़ मेछा। त वो ओकर दई दुर्गा माता ल पाँव परे, त वो टूरा कहा, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर बाबू सही दिखत हे वो।" ओकर ददा के घलोक मेछा रहय उसने, हे नी? त लइका के ध्यान का में हे, ओ मेछा में। अब महिषासुर अइसे करे ते भोसे रहय, ते लइका उसने 9 दिन ले उसने किहिस कथे हो। त गा, "ए माँ, ए माँ।" "कइसे?" "उ दो हमर पापा सही हे वो हा।" से कह, "चुप, दोकहा, तोर पापा घर में ही इहाँ भोसाय रही।" कइसे? तब साथ में लेगबे ना, त साथ में जात हे, तेकरो विचार ह साफ रहय। ते बने मन लगात हस नहीं, त दूसरा बिगाड़ दिही, त कइसे करबे? एकर सेती पूजा पाठ हमेशा एकल होना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, कोन जनी ओकर भाव का हे? त पूजा करत हो, भजन अउ भोजन, ये ह न एकांत में होना चाहिए, तब आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मनोकामना हे, कोन जनी का कर दिस। अच्छा, तोर मन लगे, ओतकी जुवार कोचक दिस त हे, गड़बड़ हो गे। चलो हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कई झन के चलथे, ते नहीं चले। पहला चुटे रहे, कइसे बने? यहू ल उला, यहू ल बजा, तब तो काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त कार नी भजो दाई हो, भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन करना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। श्री राधे, राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होत बिहनिया राजा रानी स्नान ध्यान करिन, अउ छोटे रानी लीलावती घलो वहू जबरदस्ती, अब ले वो मन जात हे, हमू जाबो कहिके, ओकर मन नहीं रही तभो ले वहू तैयार होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथी घोड़ा रथ में जाबो कहिके, वहाँ थोरे जाबे, पैदल पद यात्रा जाना हे अयोध्यापुरी। राजा कथे, हाँ, छोटे रानी कहाथे, रथ तैयार करवाओ महाराज। कथे, हाँ, हाँ, हाथी घोड़ा नहीं त कइसे? अरे, कुछ मांगे ल जात हन त पैदल यात्रा जाबो। तैयार तो होगे रहा, फंस गे, कइसे करी? हम रथ में जाबो। तोर बबा हे, रथ में जाबे? उहाँ भगवान के दरबार में रथ में जाबे ते? पैदल यात्रा, याचक बन के जात हस, दुनों ह राजा के, हे नी, महारत हासिल करे बर जात हे। याचना करे बर जाना हे तो पद यात्रा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा रानी, बड़े रानी, राजा अउ छोटे रानी पाछू वहू चले लग गे। भगवान विश्वनाथ के दरबार जात हे, भोलेनाथ के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। सुंदर शिव जी के दरबार, विश्वनाथ महाराज के दरबार चले लग गे। मंदिर में घंटा बंधा हे दादा, बड़े वाला घंटा, फना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बर नी, ठिनी ले छेरी घंटी का। भाई, मंदिर वाला में जात ह त बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ रानी पूजा पाठ के सामान धरे हे, अउ चले लग गे। माता मन के मर्यादा, ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे, ये दे, गली में जात हस, मुड़ ढांक, पानी जात हस, मुड़ ढांक, भात साग पोरसत हस, मुड़ ढांक, तीजा जात हस, ते मुड़ ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नीन आथे ते ढांके रथे गड़प में। बिजली खंभा म झपा जाए के। नावा नेवा नीन बहू ह। आठे दिन होई तहन वहू टकरहा। आठे दिन होई तहन अतका, का कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा। कोई मतलब नी बदा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दी। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अउ अतकीच आदमी थोरे गा, चिखली मऊ हे, कई झन आबे नी करे। अच्छा नहीं, हाँ, कुड़ेरा वाला, मैं नी जाओं बहिनी, खातो तहन सुतथों ते। अउ सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रानी सुंदर मुंह ढांके हे, पूजा पाठ के सामान धरे थारी में इसने। ये दे, तहू मन अभी पूजा करे लहू 9 दिन। अच्छा नहीं, आरती होत हे। कतक जोरदार भगवान हाथ ल बनाए। हाँ, छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा ना रे, छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हाथ रेंगबे तब अइसे अइसे करबे। ये दे, ये हाथ ला जोरदार बनाए। कोन हो रेंगे, जे रेंगे ते अइसे अइसे करे। ये दे, एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। ये दे, लब ले मुंदाथे बट ले उघर जाथे। ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को झन अइसे बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रहे। ये तन ल भगवान अनमोल बना हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शंकर जी विराजमान हे तिहाँ, अभिषेक करे लग गे भोलेनाथ के दरबार में। तब भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों। तों भोले बाबा। भोले बाबा, डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, आराधना करिस हे। ये छोटे रानी वहां पाछू म खड़े रहा, पांव सहयोग नहीं करतिस गा, दोनों झन के पति ददा, है नी? एक झने हाथ ला धर लेतिस, एक झने हाथ ला। तब वो बड़े रानी अभिषेक करत हे राजा सन में, त ये पाछू डहर। हमन एक झन करबो, खा दे। अरे पति सन में करबे त तो पूर्ण होही, त सउत के डहा बड़े। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। है नी? ये बात। अब पूजा करे लगे, शिव जी प्रकट होगे ददा। ओतकी जुवार। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, त्रिशूल, है नी, डमरू, गला म सांप। इति देख ना वो सांप निकले, अंते ल देखथस, कोचक तो ओला। इति ल देख सांप निकले हे कहा, अंते ल देखथस, है नी। शंकर जी गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। राजा अउ रानी हाथ जोड़ लीन, वो पूजा करे नहीं हे ते पाछू में हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, का नाम बाबा? हाँ, राजूलाल साहू जी, भैया के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान। अब बोहनी होत हे वो, अउ वही अब शुरू होत हे धीरे धीरे ही, एक अउहा थोरे दे दी कोनो, है नी? हाँ, साहू भैया के ओर से द्रव्य दान अर्पण हो हे। जय हो भैया तोरे, जय हो ना, दान के देवैया तोरे, जय हो ना। जय हो भैया तोरे, जय हो ना, दान के देवैया तोरे, जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। दान के देवैया भैया जय हो ना। ओ, जय हो भैया तोरे, जय हो ना। दान के देवैया तोरे, जय हो ना। जय हो भैया तोरे, जय हो ना। दान के देवैया तोरे, जय हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी प्रकट होगे, प्रकट होइस तब कहे लगे, राजा, मांग बर का वरदान चाहत हस? कहे लगे, महाराज, मोर राज में तोर दे अन्न धन राजपाट सब सुखी हे, लेकिन हाँ, पुत्र बिना मोर जग अंधियार हे महाराज, मोर बिना उत्तराधिकारी, मोर बाद अयोध्या गद्दी में कोन बइठही? कहे लगे, जा मेरा आशीर्वाद, है नी? तो सुंदर पुत्र मिलही या। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब पुत्र मिलही किहिस तहान रानी राजा पांव परिस, शिव जी अंतर ध्यान होगे अउ निकलिन तहान ये खुश रहिस। ये दुखही एके झन पूजा करहूं किहिस ते। अरे पति के सन में वहू रहतिस तब दोनों झन ल देखतिस ते दू पुत्र होतिस कहि देतिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, हर चीज में सहभागिता रखो, परिवार के साथ में पूजन करबे तेकर अलग फल मिलही, अउ एके झन पूजा करबे तेकर अलग फल मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गांठ जोड़थे, पति अउ पत्नी गांठ जोड़थे नी, कहीं पूजा होथे त गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण देवता, है नी, ऐसे तैसे करके 400-500 जम जाथे। वो देवे ते ऊपर है वो। कइसे? भाई भगवान ला इसने थोरे पूजा करबे यार। अतका धन दौलत दे ते का बर, अउ नहीं 50 रुपया चढ़ा, वही समझ के चढ़ा है बेचारा। है नी? अब शुरू करत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए बात है नी? अब पूजा पाठ होइस हे, अब ये गीत गा, ये हलई ठनन ठनन, शंकर जी भजन करई हे, प्रगट होगे त होगे, वो ठेका ले का घेरी बेरी प्रगट होय के। फेर गुस्सा गे शिव, कोन आ गे रे? फेर आँखी ल मुंदे ल धरत हों त। फेर परगट होइस, हई नी देखथे त ओकरे पत्नी। ते कोन हस? कथे, मैं राजा के पत्नी, त ओतका जुवार ले का करत रहे? अरे, एके संग रे नी आते, त का मांगबे बोल? कथे, ओला का दे हस? कथे, ओला बेटा दे हूँ। हमू ल दे किहिस वो। मन में क्रोध रहय ओकर, देख, ओला दिस हे त महूँ, भाई ते करमे नी करे त कइसे जबरदस्ती दे दी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ वो छोटे रानी लीलावती रहय ते कहे लग गे, हमू ल दे, ओला कइसे दे हस? मन में क्रोध से मांगत हे ना वो, प्रेम से नी मांगत हे, क्रोध से। जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। रावण उसने गुस्सा में भजे, है नी? अरे, उस बनवासी को श्री राम मत कहो, राम कहो, कहा। गुस्सा में भजत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, प्रेम से भजती त भगवान इसने दर्शन देतिस, अउ क्रोधे क्रोध में भजिस ना, त आखिरी में, हाँ, प्रतिद्वंदी बन के ओला मारना पड़ गे रावण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जइसे भजन करबे तइसने पुण्य मिलही दादा। ए, कहाँ जात हस? घर जात हस? आही, आही का? हाँ। आबे त ठीक हे भाई, मैं कइसे लइका लोग ला धर के जात हे कहे। हाँ, आही, आही। हाँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, शिव जी कथे, जा तहूँ ल पुत्र मिलही किहिस। मन में विकार हे ना, अब विकार ल लेके वरदान मांगत हे, जा तहूँ ल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, हमू ल पुत्र मिलही कहिके मन में अहंकार होगे। अब आय लग गे दादा, दोनों शिव जी कृपा से दोनों, हाँ, गर्भवती होगे, लीलावती अउ सुमति रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लग गे, छोटे रानी गर्भ बढ़े लग गे, बड़े रानी गर्भवती हे, दोनों रानी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राजा के मन आनंद होगे, हे भगवान, देख तो शिव जी कृपा से मोर दोनों रानी गर्भवती हे, लेकिन आचरण में फरक हे ना। गर्भवती हे ते माता मन ला भगवत कीर्तन सुनना चाहिए, सुंदर भगवान के बाल रूप के दर्शन करना चाहिए, राम जी के, कृष्ण जी के, तब वो लइका उसने सुंदर बनथे दाई ददा। हाँ, त सुमति रानी भगवत कथा करा, हे नी? हाँ, रामायण सुनाथे, भागवत सुनाथे, भगवान के दर्शन कराथे। वो मोबाइल बंद कर, बंद कर ओला, पाछू देखबे। हमर अब्बड़ अकन डला हे, 3 दिन ले देखबे त नी सिराय, हे नी? अभी संवत ला देख। हव, मोबाइल में मत लगे रहा, अइसे मुड़ी ल गड़िया के समझ जाय, मैसेज करत हे। भाई, एकर काबर आए हन, सब कथा सुने बर आए हन का? वो मोबाइल ल तो जीवन भर धर रबे, हे नी? तो कथा म ध्यान रहे, अंते नी। इधर खसको न, वो कदुल काबर चंदका राखे हो तुमन? इधर आओ कथों। तुमन ला कथों दाई, इधर आ जाओ कथों। हाँ, इति खसको, आगू डहर। हाँ, तीरे तीर के मन इधर आओ। हाँ, राजकुमार कोड़ोपी परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपए द्रव्य दान अर्पण हो हे। अउ नी आओ, इधर आ जाओ ना सबो झन हो। अउ जगह बनाथों त उधर जाथे। इधर आओ, खसक जाओ कथों, आओ, इधर डटो, सामने, जतका सामने हो जाए भगवान के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन एला पाएन ते काबर, कइसे महतारी पेट ले सीख के आएन का? अइसने कथा होय तेमा हमन आघू रहन, हे नी? हव, चुलचुलिया पना लीला होय तेमे, रामायण होय तेमे, हव, सेवा गायल जान तेमे, तब तो ये मिले हे। जे अघवा रथे तिही ल प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। सबला ताली बजाना। कान्हा my dear मा सोपाना। टांग न डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाओ मन शुरू कराथे। हाथ ऊपर सबला, ददा मन झलो, ये मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खाए हे कही। अरे कम से कम ताली ल त बने बजाओ, सब ला ताली बजाना हे। कान्हा माई जियर मस्ताना, कान्हा माई जियर मस्ताना, बाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा माई जियर मस्ताना, कान्हा माई जियर मस्ताना, बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती बढ़त हे, गर्भ